जय मसीह की। Praise the Lord, hallelujah. Happy Christmas. कैसा ना? आशा करेला अपने मन भाले यहाँ बोल को। आज तो 24 तारीख है के कल तो 25 तारीख और कल के दिन के तो पूरा वर्ल्ड में जितनी मसीह भाई बहन गिला हैं, कल के दिन के सबे मानबेन और कल हमनी सबे मानबोई, अपने मान भी मानबा, हमने भी मानबोई। तो मोई एक बात की समय बोले के लिए खोजो थी जे नाकि हमनी काल के दिन पालन करबोई। काल के दिन तो माने का है, हयतो कोई नागरा बजाय को, कोई रबका मांदाल बजाय को, गिटार बजाय को, किसियो बजाय को काल के दिन के पालन करবেন, नाच डेक को पालन करবেন। ভালে है नाचेक डेक तो माने लागिए, কিন্তু की बात में हमनी नाचो थी और डेगो थी। हमनी यदि আজি 25 डिसेम्बर के प्रभु के जन्मदिन है के हमनी नाचबो डेगबो बोल को हमनी यदि हाड़िया चूल्हा बीड़ी सिगरेट फुक फुक को यदि हमनी क्रिसमस यदि मानो थी, एंजॉय यदि करो थी, तो वो एंजॉयटा या वो आनंदितटा प्रभु के नज़र में एक्चुअली बेया है के, यानी कि उटा हमनी गलत करो थी, उटा हमनी प्रभु के दृष्टि में हमने भूल करो थी। यदि हमनी नशा पी को हमने यदि नशा पी पी को यदि ऐसा यदि आनंदित हो थी, तो हमने प्रभु के नज़र में हमने भूल करो थी। बाइबल में लिखा हुआ है कि प्रभु में सदा आनंदित रहो बोल को बोलो थे। फिलिपी 4:4 में लिखा हुआ है प्रभु में आनंदित होए का है। हमनी के नशा पी को हमनी के आनंदित नहीं होए नहीं के, किंतु प्रभु में होए को हमनी के आनंदित होए का है। कोई तो बोले ना मोई नाई नाई खाले से तो मोर मुख से गाना नहीं निकलेला, और मैं नाई पी बोले तो मैं क्रिसमस के गाना गाय को ना जानबो या मोर लूरे ढंग ना हो। अगर ऐसा यदि हमनी जियो थी, अगर ऐसा यदि हमनी वो दिन के पालन करो थी, तो हमनी इटा उटा रियल क्रिसमस या रियल ख्रिस्तानी या रियल ख्रिस्तान बोलबो उटा हमनी नाई है कि तो या मोर यदि ऐसा यदि करो थी, तो हमनी ईश्वर के नज़र में हमनी बहुत बड़ो भूल करो थी, यानी कि पाप करो थी। रियल क्रिसमस या रियल ख्रिस्तान के मतलब इटा है कि हमनी रियल यदि क्रिसमस के मानो थी। यहाँ में दुई प्रकार बोली जे रियल क्रिसमस या रियल ख्रिस्तान बोली। तो मोई इटा बुझा देखो जो थी रियल क्रिसमस के मतलब इटा है के जे हमनी उ दिन के यानी कि 25 दिसंबर के हमनी जन्म पर्व के जोटा मानो थी बोलो थी जे हमनी यदि उ दिन के यदि हमनी जितना ही पड़ोसी में आहेन जे दुखिया गिला या ना पारा जे उकर बोलबो कि उकर उम्र यदि 70 या 80 यदि पहुँच जाए, ऐसा व्यक्ति गिला के यदि हमनी गरम कपड़ा गिला यदि देती या होय तो कोई माने दुखिया आहेन जे नाई पारे ना कमाई के लिए नाई माने नाई कमाई पारो then उधर लंगड़ा ठुटा गिला के यदि हमनी जे अनाज जैसन व्यक्ति गिला के हमने यदि जोनटा हमनी परब में रोटी पिठा बनाएला अच्छा खावीला, अगर जोनटा मोय खाती यदि इसमें से यदि मोय उखे यदि दे देबो खाए के लिए, और जोन दिन मोय क्रिसमस के नाम से मोय अच्छा अच्छा कपड़ा पहनो थी, यदि मोय यदि उ दिनटा उकरो जने मोय यदि कपड़ा किन देती या मोय यदि दुखिया के यदि उ दिन कपड़ा गिला बाटो थी, अच्छा अच्छा मैं उधर के कपड़ा देती, खाना खिया थी, पिठा रोटी पिठा यदि उधर के खिया थी और यीशु मसीह के बारे में यदि बता थी जे यीशु मसीह की ले आलेक उ कथाटा के यदि मैं उधर के बता थी, तो ओइटा के है रियल क्रिसमस बोलबो या रियल ख्रिस्तानी उटाए है के, काहे कि हमनी उ दिन के पालन भी करली और मोर एक कर्तव्य होले जे मैं उ दुखिया गिला के कोनो एक दिली। तो यहाँ में दुई प्रकार के बात होते, रियल ख्रिस्तान और रियल क्रिसमस। हमनी यदि अकल निजर रास्ते अकल सोचबोई, अकल निजर रास्ते यदि देखबोई हले से तो हमनी प्रभु के दृष्टि में भूले करो थी। अकल मोए यदि अकल मोरे कपड़ा कानी मैं किनो थी और अकल मोए खाए पिए के में यदि मोई उदिन रहबो, तो जेन कि नापारा व्यक्ति गिला है उधर के बाइबल तो बाइबल में बोलो थे एक दिन पूछी हमने के मोई बंदीगिरी में रही तो मोके देखे के नहीं आले, मैं भूखा रही तो मोके रोटी नहीं दिले, मैं प्यासा रही तो मोके पानी नहीं पियाले, मैं नंगा रही तो कपड़ा मोके नहीं दिले। एहट एक मौका है, अगर हमने यदि एक क्रिसमस में यदि 25 दिसंबर में यदि वो दिनटाके यदि हमनी अच्छा से जुदी पालन करबो, यानी कि उ दिन के जुदी हमनी सेवा में जुदी हमनी लाग जाबो नो, एक बार ऐसा अपने मन कोर को देखो। अपने मन ऐसा जुदी करबा हले से जब तनी मॉर्निंग में निकलला या 9-10 बजे जुदी ई काम करे के अपने मन निकलला और ऐसा करते करते माने तो तनी जुदी दुखिया गला के रोटी पिठा देला, यानी कि कपड़ा गिला देला और यीशु मसीह के बारे में जुदी तोहनी बताला वो व्यक्ति गिला के, यानी कि दुख में हन, अनाथ जैसा हन, ऐसा ऐसा व्यक्ति के अपने मन जुदी ई कथा गिला जुदी बताबा, यीशु मसीह के बारे में सुसमाचार जुदी सुनाबा और ऐसा काम कर को जखन तोहनी घर में जखन घूर आबा नो, मैं तोहनी के बोलबो जे बोले खोजबो जे या एटा बोले खोजती जे तोहनी आनंदित से भर जाबा, एक अच्छा खुशी महसूस लगी अपने मन के, एक अच्छा एक आनंद एक जॉय के अपने मन फील करे परबा, बहुत खुशी अपने मन के मन में लगी, काहे कि अपने मन बहुत अच्छा काम करला। तो ऐसा काम करबोई तो या मैं जुदी करबोई हले से है माने प्रभु के नजर में भाल होई और एटाई है के रियल क्रिसमस और रियल क्रिश्चियन। तो मैं के खो दुख पहुँचाए जने मैं भिडियोटा के नहीं बनाही, किंतु मैं ई मैसेजटा के अपने मन के पहुँचाए के कारण एटा रहे जे हमनी के ऐसा क्रिसमस के माने का है जोनटा कि प्रभु भाल पाला। इटा न होय कि মই खाबो पीबो और মই अकल एंजॉय करबो, अकल एटा क्रिसमस न होय। हमने जुदी एक दूसरे के बारे में जुदी सोचबोई, देखबोई, बुझबोई, अपने हित की नहीं वरन दूसरे के हित की भी चिंता किया करे बोल को बोलो था। अगर हमने जुदी ऐसा काम करबोई तो प्रभु के नज़र में हमने भाल काम करो थी और उ पुरस्कारटा या उटा जोनटा पाइकटा प्रभु है हमने के दी, ओटा मरे के बाद में है हमने पाबो, लेकिन जोनटा हमने एखन करे के हमने के करे बहुत जरूरी है। तो प्रभु इस वचन के जरिए अधिकार से आशीष दे। आमीन। Praise the Lord.